स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक और शेयर कर देम। पहिल का खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर नया भक्ति गाना जय श्री राम फुल ऑडियो सॉन्ग वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा बलमुआ कैसे तेजब। ए फिल्म के प्रोड्यूस कैले बड़े अभय सिन्हा जी और ए फिल्म के डायरेक्ट कैले बड़े रजनीश मिश्रा जी। ए फिल्म के लीड रोल में आप सभी के खेसारी लाल यादव, मधु शर्मा, काजल राघवानी के शानदार और सुपरहिट जोड़ी देखे के मिली। ई फिल्म के डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और बहुत ही जल्द ए फिल्म के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल जाई। अगला खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश कुमार मिश्रा और स्मृति सिन्हा के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त राजनीति पर आधारित फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा लाला का लालटेन। ई फिल्म के बिहार के राजनीतिक तख्ता पलट करे वाला लालू यादव पर बनावल गइल बा। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के यश कुमार लालू यादव के किरदार में और स्मृति सिन्हा राबड़ी देवी के किरदार में नजर आई हैं। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़ी सुमन शर्मा और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े धीरू यादव जी। और ई फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब चैनल पर रिलीज कैल जाई। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना जौन माजा रानी में बा उहे माजा कान्ही में बा फुल वीडियो सॉन्ग एंगल म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर काफी विवादित गाना लहंगा लखनऊआ फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे। ये गाना पर एक बेर स्ट्राइक लगला के वजह से ई गाना डिलीट हो गई रहे और ई गाना के वीडियो के फिर से दोबारा आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 100 मिलियन यानी 10 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा अरे वाह। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 5 अगस्त के सुबह में बालाजी रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा और शिल्पी राज के ओर से, जिनकर गाना बिना बात का झगड़ा है फुल वीडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जे कि रक्षाबंधन के अवसर पर काल नया बुलेट खरीद लें, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कोरोनवा में चुम्मा लेता ईयरफोनवा फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी।
नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर नया गाना कमर मुचकाइए देबा का फुल ऑडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमनी के सभी वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे।